में ॻाल्हि कंदासीं सिंध जो सदाबहार फनकार शमन अली मीरालीअ जे ज़िंदगीअ जो हिकु अहम तरीन वाक़ियो तव्हांखे ॿुधाईंदासीं जेको शुरूआत में नओं शमन अली मीराली दरगाहनि ते ऐं शादियुनि में नंढनि वॾनि में वञी ॻाईंदो हुयो। ऐं जॾहिं शमन अली मीरालीअ खे पहिरों दफ़ा हैदराबाद या कराची PTV ते घुरायो वियो रेडियो पाकिस्तान ते त कहिड़ो वाक़ियो पेश आयो शमन अली मीरालीअ सां ऐं शमन अली मीराली उते वेही करे छो रोअण लॻो दोस्तो, छाजे करे जो ज़िंदगीअ जो उन जो तमामु हिकु वॾो मोड़ हुयो उहो ऐं तमामु घणी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि हुई शमन अली मीरालीअ जो। हे वाक़ियो मुकमल बयानु कंदासीं इन वीडियो में। वीडियो किथे सुठो लॻे तव्हांखे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो। दोस्तो शमन अली मीराली तव्हांखे ख़बर आहे त सिंध जो हिकु सदाबहार फनकार आहे ऐं शमन अली मीराली को बि डाउट कोन्हे सिंध जो बहितरीनु फनकार आहे। ऐं शमन अली मीरालीअ जा जेके बि तव्हां पुराणा एल्बम ॾिसंदव तमामु घणा मशहूरु बि थिया ऐं तमामु बहितरीनु कलाम हुया शमन अली मीरालीअ जा। दोस्तो शमन अली मीराली ज़िले शिकारपुर जो रहाकू हुयो ऐं शमन अली मीराली पंहिंजे ॻाइण जो स्टार्ट नंढनि वॾनि दरगाहनि खां स्टार्ट कयो ऐं दरगाहनि ते वञी जेको आहे सो ॻाईंदो हुयो। ऐं जेके ॻोठ में नंढियूं वॾियूं शादियूं थींदियूं हुयूं उन में बि शमन अली मीरालीअ खे घुरायो वेंदो हुयो, उते शमन अली मीराली ॻाईंदो हुयो। दोस्तो शमन अली मीराली जॾहिं पहिरों दफ़ा कराची रेडियो ते जेको आहे सो उनखे नियापो मिलियो, शमन अली मीरालीअ खे चयूं त बाबा सुबुह जो 10 बजे तोखे अचिणो आहे हिते ऐं इन रेडियो पाकिस्तान ते तुंहिंजी इंटरव्यू बि हलंदी ऐं तुंहिंजा कलाम बि जेको आहे सो नशर कया वेंदा। शमन अली मीराली तमामु घणो ख़ुशि हुयो ऐं शमन अली मीराली उन टाइम अकेलो हुयो, को बि उन सां सामान बाजे वॼाइण वारो या ॿिया के माण्हू कोन हुया। शमन अली मीराली पंहिंजो अकेलो वञी फंक्शन कंदो हुयो नंढा वॾा ऐं उतां पंहिंजे रोज़ी रोटी वारो निज़ाम हलाईंदो हुयो। दोस्तो शमन अली मीराली पंहिंजे ॻोठ शिकारपुर मां जॾहिं निकितो त आस्ते आस्ते गाॾियुनि जो जेको आहे सो स्टॉप कंदे कंदे हिकिड़ी जाइ ते वञी गाॾीअ जॾहिं स्टॉप कयो, राति जो टाइम हुयो, शमन अली मीराली तमामु घणो ख़ुशीअ में हुयो। पंहिंजा साज़ो सामान खणी कराची जी तरफ़ जॾहिं रवाना थियो त हिकिड़ी होटल में वेही करे चई त हाणे मां बि चांहि पीआं ऐं ॿिया जेके मुसाफ़िर हुया उहे बि लथा। पोइ शमन अली मीराली चांहि पी ते खट ते अॻ में होटलनि ते खटूं पियल हूंदियूं हुयूं ऐं मुसाफ़िर अची वेही करे चांहि पी या मानी खाई पोइ घड़ी सवा चेल डिघी करे वेंदा हलिया। पोइ अहिड़े तरीक़े सां शमन अली मीरालीअ बि उन होटल में घड़ी सवा चांहि पी चेल डिघी कई त शमन अली मीरालीअ खे निंड वठी वई। निंड जॾहिं शमन अली मीरालीअ खे वठी वई त जंहिं गाॾीअ में शमन अली मीराली सुवार हुयो उहा गाॾी शमन अली मीरालीअ खे छॾे निकिरी वई। उन में बाजा ऐं जेको आहे सो ॿियो ॻाइण जो साज़ो सामान बि शमन अली मीरालीअ जो उन ई गाॾीअ में हुयो। ऐं शमन अली मीराली जॾहिं निंड मां उथियो त तमामु घणो परेशान थियो ऐं होटल वारनि खां पुछा कई त भाउ हिन गाॾीअ में असां आया हुआसीं या गाॾी काॾे वई। उहा होटल वारनि उनखे ॿुधायो त बाबा गाॾी त वई हली ऐं शमन अली मीराली तमामु घणो मायूस थियो, छाजे करे जो शमन अली मीरालीअ जो ज़िंदगीअ जो तमामु बहितरीनु इहो पल हुयो ऐं शमन अली मीराली थी थो सघे उन टाइम तमामु घणो मशहूरु बि थी पिए सघियो, छाजे करे जो जॾहिं PT उन टाइम में रेडियो पाकिस्तान हिकु वॾो ज़रियो हुयो फ़नकारनि खे मशहूरु करण जो ऐं पॉपुलर करण जो। पोइ इन जे करे शमन अली मीराली तमामु घणो ॾुखाईंदो बि थियो ऐं मायूस बि थियो, लेकिन शमन अली मीरालीअ पंहिंजा जेको आहे सो जेको जुनून हुयो ॻाइण जो उहो न छॾियो ऐं पंहिंजी महिनत जारी रखी। पोइ उतां वरी वापसि पंहिंजे ॻोठ आयो। पोइ उहा महफ़िल इन जी अहिड़े तरीक़े सां शमन अली मीरालीअ जी ज़ाया थी वई हुई। पोइ वरी कुझु अरसे खां पोइ शमन अली मीरालीअ खे वरी घुरायो वियो कराची ऐं उते पोइ वरी शमन अली मीरालीअ पंहिंजा कलाम ॻाए करे ऐं सिंध में तमामु घणी मक़बूलियत माणी ऐं उहे कलाम तमामु घणा शमन अली मीरालीअ जा वायरल बि थिया हुया। त वॾी महिरबानी, उमेद आहे त नंढिड़ो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो, सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। वॾी महिरबानी।